सारे गोसे आले पड़े हैं, एक भी सुक्का नहीं। पाणी ताता कतला लगा दे तो। आड़े आ गए के? आड़े आ गया सर, देख के आया हूँ। रोटी घाल दे यार। रोटी तो घाल दी, और लेके आण की क्या जरूरत थी? नू मेरा बड़ हरामजादे, रोटी तो मैं खुआऊंगा तने, कत्ती लुकेगा? रुपये कद्दे घर मेरे। ये बात जी, डटे एक मिनट। तो लुकू कद सूं मैं? क्यों? देंगे आपके रुपये, हम नाट दे। घर ना जाऊं, घर ना नहीं मिलता, खेत में जाऊं, खेत में ना मिलता, फोन करूं, फोन ना ठानता, और किस तरह लुकेगा? इसी किमी बात कोनी जी, जो आप बोल रहे हो, और आपकी रुपये हम देंगे, ब्याज समेत देंगे। 2.5 साल हो लिए ये बात सुनते सुनते, 3 लाख रुपया के 5 लाख रुपये हो गए हैं। आज जवाब लेण आया हूँ, कद देगा रुपये? बोले। बोरा जी, हम गरीब आदमी हैं और थारे साथ रोटी खावां हां, दे देंगे हम रुपये, खावां कोनी। फिर गरीब सो दड़ोगे मने। देखो जी, पीसे मांगण का हिसाब तो मांग्या करे, यो कोई तरीका कोनी। आंदी साथ मुंह पर मारा थमने जचा के थप्पड़, क्या हाथ रे? पीसे मांगो, कोई मोल कोनी ले रखे। लुगाइयां तै बात ना करया करूं मैं, अर नाचे गाए के रुपये ना दे रखे, उधार दे रखे हैं, इतनी लंबी जीभ काट रखी थी। अक भाई साहब पैसे दे दो, विश्वास करके दे। करके दे देंगे फिर एकदम, इब कड़ तै ल्यावां तो। सैनी, तू रहने दे। अर बोरा जी, मैंने कह दी ना, मैं दूंगा आपके रुपये, नाटता कोन्या मैं। देख, आखिरी बार, आखिरी मौका दूं तने, तने आच्छी ढाला बेरा है। जब मेरी औलाद ने इन बातां का बेरा पाट गया ना, तो घर ने बड़कर ठा ल्यावांगे। ना जी, इसा काम मत करियो। मत। एक हफ्ता याद राखिए। के बात, इतने क्यों डर रहे थे? पीसे तो ले रखे सै, कोई तरीका भी हो पीसे मांगण का? गाल में टकरे हैं तो गाल में जात ले ले, ये बाड़ गतवाड़ा में टकरे हैं तो उड़ा आके गलपटी पकड़ ले हैं। के मतलब होया यो? सैनी, गरीब आदमी की मर हो है, कदे राम मार दे है, कदे फसल मार दे है। अर मैंने आठ में लिए थे इसके धोरे, फिर मन्ने कोनी बेरा था मेरे के लिया बनेगी। एक बात बताऊं, जुर्म करणिए तो ज्यादा सहणिया जुर्मी हो है, ठीक सै? अर कितोड़े तक करके पीसे, इसके पीसे तार दे। इसकी औलाद इतनी गंदी है, पूरे गांव में नाम सै इनका। बेरा सैनी, कितने गुंडे आदमी ही है, मन्ने तो डर लगण लग गया। चल घर ने, बैठ के बात करांगे। अर पीसे ल्यांगे कितोड़े तो करके ने। माए। हाँ। रोटी बना दी के? बना रखी रोटी तो। और वो तावली नू बता दे, मेरा बाबू कित है? तेरा बाबू के मन्ने बता के जाया करे सै? तन्ने बेरा ही सै उसका, लिकड़ ले है तो आण का नाम में कोनी ले। के था, काम था किमे? हाँ माँ, रुपये लेने थे किमे। बेटी, सांझ ने लेके धर लिया कर, सवेरे तो उसका ठिकाना है कोन्या फेर। माँ, कही थी सांझ के, नू बोला बेटी तड़के ले जाइए। तो धर के गया होगा फिर, ले जा। मन्ने के बेरा के धर के जावे है, तू देख दे ने एक बे। तू एक बार रोटी खा लिए, फिर दे दूंगी रुपये, उड़ा अलमारी में पाओगे। माँ, देखिए, 9 बजण ने हो रहे हैं, बस आण में है, एक 7 मिनट रह रही हैं बस। तो बेटा, या गलती भी मेरी है सै, बखत तो उठ्या करे। के माँ, उठी तो थी 7 बजे, और इसती बखत क्यूकर उठूं? बेटी, बहुत महान काम करया तने, 7 बजे उठ के, घंटा को और सो ले फिर तो। के है माँ, तू 24 घंटे मेरी टांग खींचण पे लागी रवे है, जो काम कहूँ वो क्यों न कर दे? तो मेरे पे क्यों जी ना आ रही सै? तो मैं कॉलेज में ना जाऊँ फिर आज। क्यों कोन्या जावे? तने तो बहाना चाहिए बस छोटा सा। तो बिना रुपये क्यूकर चले जाऊं? मेरे बस आला बाबू लागे है, मन्ने फ्री में बैठा ले जाओगा? एक तो तमीज तै बोल्या करे, एक के बाप लिया दिया कोनी पड़दा ने, यो छाती फूकण लाग रहा सै। पीसे तो उड़े ही धरे होंगे, तू रोटी खा ले। रहण दे, तेरी कितना छाती फूक रखी। मेरे बाबू के स्यामी इतनी चपर चपर जबान चाला है, वो चुप हो जाओ है। तेरा बाप चुप हो जा? और के? मेरे स्यामी? हाँ। उसके स्यामी मैं कोनी बोलूं, न्यू कह दे ना वो जा रहा तो बोलण लाग रही सूं किमे। रहण दे, मेरे बाबू का मैं किससे ना बोलण दे, पर तू मेरे बाबू के ऊपर थानेदार है, अटले कोड़ ने रोटी खाऊं हूँ। हे भगवान, थानेदार उस आदमी के ऊपर है। माँ चली जा ना, रुपया देख दे बे। ए, ले आऊं सूं, रोटी तो खा ले। खाऊं हूँ। मन्ने मेरा रुपये दे दिए, न्यू कल कैंटीन में जाके खा लूंगी। मेरी बहुत मजबूरी हो रही है, कितने ते भी कर, घणे नहीं ना तो 5 लाख रुपये कर दो। समझूं मैं थारी बात, लेकिन मेरी इज्जत बेइज्जती की बात है। कोई बात कोनी, उसते बड़ा छूट जाएगा ना, मैं थारा ब्याज दे दूंगा। कद बताओगे? शाम ती पक्का बता दियो भाई, नहीं मेरी जान निकलेगी आज। ठीक। के बात है? कहवै तो दे दूंगा, लेकिन 2 लाख की हाँ पर है। और वो भी न्यू कहै भाई, 1 साल में उल्टे देने पड़ेंगे। 1 साल में उल्टे देने पड़ेंगे? और? तो 1 साल में तो कर तो देवांगे। स्याणा, इसको इतनी इतनी फैक्ट्री चालण लाग री, फैक्ट्रियां का मालिक कुहावै है यो। और तम तो न्यू कहो थे मेरा जिगरी यार दोस्त है, पीसे भी कोन दे सकदा। स्याणी, तन्नै बेरा है, जितने रुपये धोरै रहै ना, इतनी यारी हो है, और गरीब का कोई ना होंदा। सही बात सै स्याणा, अपणे या गेल नै चोट लाग गी। फैक्ट्री में तो थारा भी साझा था, अपणे गेल धोखा पट्टी ना होर तो क्यां नै पाणी में बैठा र। आज के दिन क्यूं कुहावां किसे की। मैं तो न्यू कहा करैं, बणी बणी का साथी हो है, बिगड़ी का कोई कोनी होंदा। कोई कोनी हो स्याणी, या बात सही कहवै है। अर मैं तन्नै कहूँ मेरे मालिक, किसे नै गरीब ना बनाइए, अर गरीब हो तो उस घर में बेटी मत दिए। के करां स्याणा, वो तो पीस्यां खातर फेर आवैगा, भुंडी बेइज्जती करै। न्यू देख नै, जित बाड़े में जाके उसनै थप्पड़ मार दिया, घर नै आवैगा तो के कसर छोड़ेगा वो। मन्नै तो डर लागण लाग ग्या। अपणे न्यू ज्ञान कर ल्यो नै, किसे का खेती बाड़ी कर ल्यांगे अर किते रिश्तेदारी में चाल पड़ां, आड़ै तै लिकड़ चालांगे। इसनै तो ना बेरा पाटैगा, पीसे होया पाछै आस्ते आस्ते उड़ै ही तो पहुंचा देंगे इसके। किसी बात करै स्याणी, आपां लुक के भाजांगे अर आपां नै जाण देगा यो? भुंडा काम हो ग्या ये तो, के करां, गरीब माणस का कोई जीवन। बाबू। हाँ बेटा। वो फीस के रुपये दे देंदे। हाँ बेटी, कोई दिन न्यू कह दे ना, 10 एक दिन में दे देंगे। माँ, ये फिलहाल कोई 1 तारीख नै मांगी थी फीस, और आज 10 हो रही है, 10 एक दिन तो न्यू होगे। और हर बार मन्नै सुणन नै मिलै है कि सबकी फीस जल्दी मिल जाए, लेकिन तेरी ना मिलदी। कोई ना लाडो। बेटा, 10 एक दिन का और नाम ले दिए, न्यू कह मेरे बाबू का हाथ तंग हो रहा सै, कोई विचार कोनी। माँ, हाथ तंग होड़ा आपां नै दिखै है, वे ना सुणैं अपणी मजबूरी नै, अपणी बातां नै। अर बाबू, बिना बात ही जिद कर रहे था मेरे गैल पढ़ण खातर। ना है अपणा ब्योंत तो टाल हो जाएगी। ना बेटी, किसी बात करै है, हमनै तो पढ़ाई के कहण लाग रही बेटी? हाँ लाडो, हमनै तो तेरे ऊपर ही आस है, अर तू ए न्यू हार मानेगी तो क्यूकर बात बणेगी? देख बेटी, पढ़ लिख के नै दुनिया की छोरी नौकरी लागण लारी, मेरी बेटी भी नौकरी लागेगी। अपणे घर में भी एक दिन देखिए इसी रौनक हो जाएगी। नौकरी लाग्या पाछै न्यू छाती ठोक के तेरा बाबू न्यू कहगा, मेरी बेटी नौकरी लागी सै, इब क्यां की कमी कोनी म्हारे घर में। ये बात तो ठीक है माँ, लेकिन मैं थमनै न्यू मजबूर देख नहीं सकती, न्यू घुट घुट के मरदे नहीं देख सकती मैं। बेटी। बेटा। तू टेंशन ना ले, चाहे मन्नै किम्मे करणा पड़ियो, मैं तेरी फीस लेके दूंगा। बाबू, किम्मे के करणा पड़ियो, इसा तो मन्नै भी सिलाई का, पार्लर का काम आवै है, आपां अपणा काम चला ल्यांगे, जरूरी है के कॉलेज में जाणा? तो बेटी क्यों चलाओगी यो काम तू? हम रहे, तेरे माँ बाप जीवैं सैं इब्बे, मरे कोनी सां। अर तन्नै बिसर ना रहण दें क्यां के। मेरे माँ बाप बेचारे जिंदे भी मरे होड़ बरगे हो रहे हैं, मजबूर हो रहे हैं वै। ना बेटा, किम्मे मजबूर कोनी, बस थोड़ा सा हाथ तंग हो रहा सै। ये बुरे टाइम सब में आवैं सैं स्याणा, लिकड़ जाएगा आस्ते आस्ते बेटा। स्याणी, चिंता ना करे तू। स्याणी, एक काम कर, वो भीतर बीज के रुपये धरे हैं, वो दे दे, मैं ले आऊंगा बीज पाछै। जा। कोई बात नहीं, देऊँ स्याणा। जा, दे दे। देख ले माँ, इन्हें चीजां खातर नाटूं हूँ। इब काल नै किम्मे बोवां नहीं गे, तो आगे खावांगे के आपां? ए बेटी, तन्नै इतनी चिंता करण की जरूरत ना है मेरी लाडो, हम आपे ले आवांगे, तू फीस भर दे, चल। देख, मैं किसा निर्भाग बाप सूं। मेरै एक छोरी, अर उसके मैं खर्च नहीं पाड़ सकदा। धिक्कार है मेरे पर। सुणै के? सुणै सै? मैं तो सुणूं सूं। कोड पर लिकड़ के गया था, ओड़ै जाके बैठ जाएगी। फिर बिना काम जा रहा था के मैं काम करण जा रहा हूँ? तेरी ढाल ठाली ना हांडता मैं। अच्छा, मैं ठाली हूँ, इसका मतलब घर में काम कोन्या? काम तो रहवै सै। फिर? अर जब बता, बाहर के काम भी तो निपटाणे पड़ै हैं। आ घर में बैठे रहूं तेरे धोरै। फिर निपटाया है? लिया है रुपये? कोन्या, एक हफ्ते का टाइम और दिया सै। फिर कोई बात ना, गरीब आदमी है, क्यों दुखी करया करै उन्नै? तेरी इन बातां सोच सोच के ना 2 साल काढ दिए मन्नै ऊपर। जब भी कहूँ सूं, जब न्यू कह दे है, गरीब सै, गरीब सै, लुटवा दूँ सारी धन दौलत, बण जाऊँ भिखारी। मैं भिखारी बणन की ना कहंदी, फिर भी खांदे कमांदे दे देंगे, के खा के मरना सै? जब तै दाब ना देवै ना आदमी के ऊपर, जब तै रपिये ना लेके आया करै, तन्नै आच्छी ढाल बेरा सै इस बात का। जो ऐशो आराम में जीण लाग रही सै ना, इन ब्याज के रपियां तै जीवै सै। फिर उनके घेटी में गूठा दिया तो रपिये आ जाएंगे, जै काल नै किमे बण गई उनमें, फिर सारे भी तो मर जाएंगे। बण गई तो बणती रहेगी, साइन करवा रखे हैं पक्के काम। जिस दिन जी करेगा ना, उस दिन लात मार के काढ दूंगा घर तै। क्यों किसे नै बेघर करे है? क्यों किसे की बद्दुआ ले है? चैन तै जी ले, जी लेण दे उन्नै भी। क्यां की कमी है के अपणे? सै ना 5 लाख की, ले तू दे दे, तेरा घणा हेज पाट रह्या सै तै। मैं कड़े तै दे दूं? मैं के कमाऊं सूं? शिक्षा बड़ी दे दे तू। अर मन्नै ना जरूरत इसी शिक्षा की, जो मेरे काम धंधे के आड़े आवै। हद होगी माणस, अच्छी बात तो देख तेरी सै कोनी, अर बाकी मानै किसे की भी कोनी तू। जो काम लुगाइयां का सै ना, वो कर ले, अपणे घर नै संभाल ले। मन्नै तो संभाल राख्या अपणा घर, फिर भी के बाहरली गुरु जब न्यू कह दे हैं, देखिए कुंदू ऊं तो घणा ही भला सै। तो कहण दे। कामां खातर नरी कवाई। दुनिया गाल दे सै मन्नै तै, दुनिया थूकै मेरे नाम के ऊपर, पड़े रहण दे। तो अच्छी बात कोन्या, बुराई ए मिल रहा है। मन्नै सरपंची के फार्म भरणे सैं के, अच्छी बात करण लाग रही सै। भर भी दिए तो बणै कोन्या, इतना तो मन्नै भी बेरा सै। तो एक आधा खाओगी के, अक चा लियाओगी बणा के चुपचाप? क्यों, बाहर की झुंझला के मेरे पे क्यों तारण लाग रहा सै? और किसके ऊपर तारूं? और तड़के ही पहली चाल गया हूँ, छोरी नै कॉलेज में जाणा था, पीसे धेली दे के जाया कर किमे, वो मेरे कान खाई जा सै पाछै। तेरे धोरै नहीं धरे थे, भूखी मरै सै तू। हाँ, मैं न्यारी गांठी राखूं सूं, अर ना मैं तेरे पीसां कै हाथ लगाया करूं। मेरे समझ तै बाहर सै ये, मन्नै चाहिए ना उतने मैं ले लिया करूं। ये बड़ा कुड़ते नै ठा री सै, 5000 रुपये रहे इस कुड़ते के भीतर। मन्नै किते तलाशी ली ना, धोण खातर ठा के ल्याई हूँ, पसीना की बास आण लाग रही सै इसमें तै। रहण दे, छोड़ दे सै तू रुपये, जा, मेहनत की कमाई के सैं ये पसीने। हाँ, जितने बास आओ सै इनमें। जा। पसीने। चाय ल्या दूं के रोटी खाओगा? चाय ल्या दे, खवा दी रोटी तन्नै। क्यों? मैं ना ट्यूब बणा के तो राखी है, खाण का टाइम पता आवा कोन्या। ये कर आड़ा छेछर। साला बाहर नै इतनी इज्जत सै, ये घर में बड़ते कुत्ते की ढाला इज्जत नहीं करता कोई भी। क्या हाल है मसकली? तू पागल है के? पागल ना हूँ, आशिक हूँ। कित जाओ भाजी भाजी? अरे टिट, ये तो बात शुरू भी ना करी और आप की चल दी है। के बात, इतनी नफरत है? तेरा दिमाग खराब है के? तू क्यों मेरा पीछा करण लाग रहा है? क्यों मेरा रास्ता रोकण लाग रहा है? तन्नै बेरा सै, तू मेरी कमजोरी है। एक तो अपनी इस जबान नै लगाम दे ले, ना मन्नै थप्पड़ मारदे टाइम ना लागेगा। जुबान का लगाम लगा लूंगा, दिल का किस तरह लगाऊं? बस एक बार हाँ कर दे। इतनी हिम्मत तो रखूं हूँ, इस दिल पे भी लगाम लगा दूंगी, तेरी जबान का भी लगा दूंगी। तो लगा ना, रोका किसने? अच्छा, ये हाथ है ना, मारण ती कोनी, सिर्फ प्यार करया करी ना हाथां तै, समझ गई? हाथ छोड़ मेरा। के करेगी नहीं तो? आपकी रेशमी जुल्फ बिखर रही हैं, इन्हें संवारूं थोड़ा। कोई बात कोनी रविंद्र, जाण दे इसनै, थोड़ी जल्दी सै। हाय, जाओ तो है, मेरा सुख चैन लेके जाण लाग रही है। आज तो हरकत कर दी है तन्नै, आगे तो ना कर दिए। खड़े किसकी है यार? अरे यार, कीचड़ में कमल खिल रहा है ये तो। मतलब? इसका बाप नै देख लेगा ना, तो चार दिन रोटी ना भाऊंगी, और इसकी माँ नै देख लेगा, तो चार दिन 10 ना डटेंगे। के नाम लेण लाग रहा तू? अरे वो कौन है यार, गरीब, लाचार, वो पेटला। मतलब? परले बगड़ में रहे रे। के नाम सै? अरे जयप्रकाश की छोरी सै या। जयप्रकाश की? उसका तो बाबू रुपये मांगे है। बाबू इसका रुपये मांगे है और मैं इसका दिल, दोनों खाली हाथ सां। बस इब अपणा दिल नै उरे डाट लिए। मतलब? तू फड़फड़ाओ सै ना, वो मैं समझ गया। जो चीज राहुल नै पसंद आगी, वो समझ ले राहुल की होगी। अरे चल जा, तेरे पे न्योछावर प्यार भी। आ जा। लेकिन हाँ, मौका फिर अपणे धोरै। बाबू, बाबू। खड़ा हो ले। 2 मिनट पड़ण दिया करो, क्यों मेरे पाछे लग रहे हो सारे के सारे? और सुत्या ही ना रहे है, के तू के भैंसां ने पाणी प्या के लेके आवे है। अच्छा, ठाली बैठा रहूं थारी ढाला, हैं? मैं काम करूँ सूं? मैं ठाली बैठी रहूं? कॉलेज में गई थी, पढ़ाई करके आई हूँ, कितना काम हो जा है। बहुत बड़ा महान काम करण लाग रही है। नंबर बढ़िया ले आओगी, जब मानूंगा मैं। तेरे बेटे ने देख ले ना, वो कितना महान काम करण लाग रहा है। क्यों, क्या हो गया? क्या कर दिया उसने? वो जगह जगह छोरियां छेड़ता हांडे है, मेरी फ्रेंड बतावे थी मेरे आगे। शेर का छोरा से, अर एक आधी हरकत हो जा तो कोई दिक्कत ना है। बाबू, ये अच्छी शिक्षा देने लग रहा है के तू उसने? क्यों, गलत भी के है? उसके भी घर में भाण है, तेरे भी बेटी है। मेरी छोरी कानी कोई आँख ठा के देख ले तो उसकी आँख्यां नहीं काढ़ ल्याऊंगा? अरे बेटा, गांव में रुतबा और दबदबा बना के रखना चाहिए, जब लोग डरे सैं म्हारे ते। बाबू, लोगां ने डराण के चक्कर में अपनी इज्जत की नीलामी करवा बैठेगा। इज्जत की नीलामी तो बेटा बचपन ते देखण लाग रहा हूँ। तेरा दादा छोटा छोड़ के मर गया था मन्ने। गाम आळां आगे हाथ पसारा करता रोटियां खातर, अर बदले मेरे के मिल्या करते? दुत्कारे। आज अपने आप ने इस काबिल बना लिया है मैं, अब कोई मेरे स्यामी बोलने कोन्या। बाबू, तो वा चीज मेहनत करके तो बनाई होगी, के इसके ढाल चोरी जारी करके? नू कह्या करें, सब ती बड्डा ऐब चोरी का अर जारी का बताया। मानू हूँ, चोरी कोनी करता, पर जारी में घाट भी कोनी तेरा बेटा। मेहनत तै आदमी दो टाइम की रोटी खा सके से। हलक में हाथ दिया था लोगां के, जब आज के दिन चौधरी बने बैठे हूँ गाम का। अर रही छोरे की बात, चोरी जारी, तने कद सी उसमें ऐब देख लिया? आज तक उलाहना आया से घर में? बाबू, घर ने आते तो लोग डरे हैं, पर बाहर भतेरे जिगरे चाल रहे हैं थारे। जिनका नाम होया करे ना, वे बदनाम होया करे। अरे छोटी बुद्धि के ऊपर इतना प्रेशर मत ना गेरा कर। एक पढ़ाई पढ़ाई का काम हो, वो कर लिया कर। और चीजां ना मैं अपने आप देख लूंगा। सही कहने लग रहा है बाबू, तेरा तो गाम में रुतबा है, घणी सारी इज्जत है, तो तेरा बेटा चाहे किम्मे करो, पर तेरी बेटी कानी कोई आँख ठा के ना देखे। तेरा छोरा चाहे दूसरे की छोरियां तकता हांडे जाओ, कि मैं तो शर्मा ली। मजबूर मन्ने करे अक तेरे ऊपर हाथ ठाऊं मैं, ठीक? जितना तेरा काम है ना बेटा, वो ही कर ले। या ही कसर रह रही है बाबू, यो काम भी करके देख ले, हाथ भी ठा ले मेरे ऊपर, पर अच्छे के समझाण लाग रही हूँ, बुरा कोनी सोचती मैं भी थारा। इसे समझाण की मन्ने जरूरत कोन्या, अर खामखा छो मतना ठावे, पहले सिर में दर्द हो रहा से, ना खामखा बाहर का छो तेरे ऊपर उतर जाएगा। ठीक, बोल ली ना, कह ली ना अपने मन की बात है, जा कर ले काम अपना, ठा ले किताब। मैं तो पढ़ के आई हूँ। हाँ, तो मेरे धोरै आण की जरूरत ना से। तो ढंग की बात हो ना, ढंग का काम हो, तो बता दिया कर। बाबू तो मेरा तू। तो बिना काम की ना सुनूं मैं। तो इसकी शिकायत लगाण और किसे धोरै जाऊं के मैं? शिकायत जब लगाओ जब कोई आदमी ठीक कोन्या। मेरा छोरा अपनी जगह कति सही से। वो सही करण लग रहा है, 100 का 100 है बाबू, सही करण लग रहा है। कल ने ये काम मैं कराऊंगी किते, जब क्या पड़ेगा? करके देखिए, काट के ना दाब दूंगा। मन्ने तो काट के दाब देगा, तेरे बेटे पे तेरा जोर चालता कोनी। मर्द से वो, तम सो जनाना, लुगाइयां ने ये काम सोंप इतना दिन ते, आदमी का काम हो ऐश लेना और मौज करना। कौन साला सिद्ध है तेरे ताई? विक्की भाई, डरे ना, म्हारा हाथ है तेरे ऊपर, तेरा कोई बाल भी बांका ना कर सकता। चल फोटो भेज दिए। हाँ माँ। किसकी फोटो मंगवाओ से? विक्की भाई के लिए पंगा हो गया कोई। के पंगा हो गया? किसे के लिए हो गया हाथापाई, वो गुंडे लेके चल गया, बोला उसका इलाज करना है। के इलाज करना है? समझाया कर इन्ने, शराफत तै रह ले। माँ, शराफत का जमाना भी ना है, और जो इंसान शराफत तै रहो है ना, दुनिया जीण भी ना देंदी उस ताई। क्यों बेटा? मेरे ते हिसाब लगा ले, अनाथ था मैं। यो तो शुक्र है तम मिल गए, घरां ले आए, मेरे ते माँ बाप का प्यार दिया, नहीं तो बेरा कोनी कित ठोकर खाई हांडदा। बेटा, तू बार बार इन बातां ने क्यों याद करया करे से? तेरा यो घर से, हम तेरे माँ बाप सां, तू इब भी अपने आप ने अनाथ ही समझे के? ना माँ, अनाथ तो ना समझदा, फिर भी या तड़प तो सही कि कुण निरभाग माँ बाप थे जो मेरे ताई फुटपाथ पर छोड़ के चले गए थे। देख बेटा, वे निरभाग जरूर होंगे, पर हम खुश नसीब सां कि तेरे जिसा बेटा म्हारे घर में आया। हाँ माँ, मैं भी खुश नसीब में हूँ जो थारे छत्र छाया में पलण लाग रहा हूँ। बहुत बड़ा कर्ज है थारा मेरे ऊपर। बेटा, क्यां खातर हाथ जोड़या करे तू? देख, मन्ने अच्छा ना लागे। जिसा राहुल सै, उसा ए तू सै। अर राहुल तै याद आगी, राहुल कड़े जा रहा है? राहुल आज आपके नए शिकार पर जा रहा है। शिकार पे? वो कद पाछा खेलण लग गया? तू रहण दे, कोई काम जा रहा हो। कुछ फिर? काम था तो मेरे ते बता दो, मैं कर दूंगा। अरे उसने मत सेध्या करो। अरे सेधण की बात कोन्या, फिर भी वो रोटी ना खा के जा रहा। अर ये थारी गोल मोल बात सै ना, मेरे समझ में ना आवे। मन्ने भाई साफ साफ बताया कर, थारी तो बेरा कोनी किसी भाषा हो रही है। वो जो घरां रोटी नहीं खा के गया ना, तो भूखा ना रहे। बाहर किते चल जाओ, लोग खुद थाली भर भर धरते हैं उसके आगे। इतना रुतबा है अपना। रुतबा? हाँ। अक डर रे, जिसा थारा बाप सै, सारा खौफ फैल रहा सै उसका। लोग सलाम तो ठोकेंगे ना। मन्ने तो कोई सा नू ना दिखता, जाऊं ने नॉर्मल बोलां है सारी लुगाई, राम राम श्याम श्याम। मेरे तो कोई ना डरता भाई। कौन ना डरता माँ, तू शेरां की तो माँ है अर शेर की घराली। देख बेटा, इसने परे राख्या कर, मन्ने डर लागे सै इसका। थारा बेरा कोनी, 24 घंटे उसने हाथ में ले ही रखेंगे, बता के सुख सै? माँ, जिब परछाई शरीर तै दूर होंदी हो ना, तो या म्हारे तै दूर होवे। और एक बात और माँ, जिस दिन ये म्हारे तै दूर होगी ना, थारे दोनों बेटे थारे दूर हो जाएंगे। ना बेटा, देख, इसी बात कद्दे मत करिए। तो माँ करां के, मन्ने दुश्मन बहुत डर लग गया इन बातां का। तो माँ दुश्मन इतने हमारे। तो क्यों दुश्मनी लेओ हो? क्यां की कमी है अपने? सब क्यां की तो मौज है, पीसे की जगह पीसा, खाण पीण की कोई कमी ना। मैं तो नुए तेरे बाबू ने कहूँ, देख बेटा, दुश्मनाई अच्छी ना होंदी गाम बसदे में। तो माँ हम के करां, धक्का तो म्हारे लिए कोई सींग फंसा ले है, तो हमने के चूड़ी पहन राखी है जो उनका मुकाबला ना करां। या बात अलग है कि हर बार हम जीतां हां। देख बेटा, जीत हार का तो मन्ने बेरा कोनी, पर मन्ने एक बात का बेरा है। जिस दिन थारे खरोच भी आओगी ना कौन से का भी, तो या माँ जिंदी रहोगी तो भी हार जाएगी। न्यू सोच ले। यो दिन कदे ना आवे, ठीक है? तू मेरे ते एक वादा कर। हाँ। देख, कदे भी ऐसा काम कोई नहीं करेगा जिसते कि थारा कुछ हो दोनों भाइयां का। माँ। तेरा बाप तो मेरी मानता कोनी, फिर तू मेरी मानेगा ना? यो वादा ना कर सकता माँ। तू मेरी इज्जत कोना करता। माँ, मन्ने बेरा है। इज्जत करूँ माँ पूरी, मांगण जान मांग ली दे दूंगा, लेकिन माँ, हम हथियार कोन छोड़ सकते चलाना। तो एक बात और कर ले मेरे ते। हाँ। कि तू राहुल ने कदे भी एकला किते नहीं जाण देगा। ये पक्का वादा है। उसके जे कुछ भी हो गया ना, तो या तेरी माँ नहीं जीवेगी। माँ, राहुल तै पहले मेरी लाश बिछ जाएगी। ना बेटा, भगवान ना करे कदे भी थारे दोनों भाइयां के कुछ भी हो, भगवान मेरी भी उम्र थारे लगावे। बस माँ, अब इतना नहीं रोते। चल, रोटी खा ले, मन्ने भी भूख लाग रही। आपके हाथ तै खिलानी है। ठीक। आ जाओ तो। जेपी। के बात हुई सृष्टि? कुछ ना। के काम था? काम तो क्या होता है, तेरे ते मिलण आया सूं। मेरे ते मिलण आए हो? हाँ। आ नहीं सकता मैं? हैं? घबराओ ना, अपना ए मन। मैं बाबू ने बुला ल्याऊं। बाबू तै काम कोनी, फिलहाल तो तेरे ते काम सै। आ छोड़ दो मेरा, मेरे ते के काम है थमने? देख, तेरा बाबू का है ना, घणे रुपये मांगां सां हम। तो फिर रुपये मांगो तो दे देंगे रुपये, इब थोड़ी कंडीशन ठीक कोनी। और बाबू नू भी अरेंज करण लाग रहा रुपये। नू भी तेरा बाबू ने, थारी कंडीशन कदे ठीक हो भी कोनी। कंडीशन थारी मैं ठीक कर सकूँ हूँ, अगर तू चाहो तो। मैं चाहूँ तो? हाँ। मतलब, कहना के चाहो हो? मतलब, बालक कोनी, बड्डी हो रही है तू, सारी बातां ने समझे है कि मैं क्या कहना चाहूँ हूँ। देख राहुल, जो बात है खुल के बता दे, न्यू गोल गोल ना घुमावे। कसूता काम है तेरा तो। चल, तू पूछे सै तो बता दूं। मेरे गेली ब्याह कर ले। पागल है के, मैं तेरे गेली ब्याह करूंगी के? क्यों, के कमी है मेरे में? रपिये कोनी, घर बढ़िया कोनी म्हारा, सब किमे सै। घर और रुपया तै मतलब कोनी मन्नै। खुश रहेगी, इस गरीबी तै लिकड़ जाएगी तू, समझ गई? तेरे जैसे गुंडा गेल खुश रह सकूं के मैं? देख सृष्टि, हाँ, मन्नै मान ली मैं गुंडा हूँ, पर तू मेरी हो जाएगी ना, तो यो काम भी छोड़ दूंगा मैं। बोल। चोर चोरी छोड़ दिया करे, हेरा फेरी ना छोड़े। सृष्टि, जिस दिन तै तू देखी है ना, उस दिन तै यो दिल तेरे ऊपर आ रहा सृष्टि। छोड़ दे अपनी जिद, इसते पहले मेरे माँ बाबू आ जा, चला जा उरे तै। मन्नै के डर लागे है? मन्नै डर लागे है, तन्नै ना लागदा। तो तेरा मतलब ना है? हाँ, और कितनी बेइज्जती करवाओगा अपनी? ना है मेरी। मेरी बात सुन, मन्नै ना सुनना पसंद कोनी, समझ गई? हाथ छोड़ मेरा, और तेरे पै जो बने ना, वा कर लिए, जा उरे तै। तो मेरी बात सुन तू, तेरे बाप ने कह दिए, श्याम ने जितने रुपया मांगा हा, म्हारे सारे दे देगा। ठीक सै, कह दूंगी, जा। बता दी तेरे तै। जा। 1 बज गया आज तो। हार गई। लेट कर दिया बाबू। बेबे, दिहाड़ी करां दूसरे का, तन्नै बेरा टेम तै पहले कौन छोड़े? या तो है। रोटी बना ली बेटी? हाँ माँ, बना ली रोटी। के बात बेटा, उदासी क्यां तै बैठी है? हाय। सृष्टि, हम क्यों बूझां तेरे तै? ओ बाबू, थारे पास जितने भी रुपये हैं ना, सारे दे दो। तू रुपया के करेगी? हाँ बेटा, बोल। माँ। तन्नै के जरूरत पड़ गई रुपया की? मन्नै कोई जरूरत कोनी माँ रुपया की। वो राहुल आया था बाबू। राहुल? राहुल? राड़ करना? बाबू, उसने पहले भी एक बार रास्ता रोक्या था मेरा, लेकिन उस टाइम मैं धमका के निकल आई थी। स्याणी। और आज वो घर ने पहुंच गया। सारी हद पार होगी। इनकी इतनी हिम्मत होगी, वो उरे तक पहुंच गए। किसी बात करे बेटी, राहुल अर घर ने के करण आया था वो? बाबू, घर ने राहुल पीसे खातर आया था, और फिर न्यू बोला, के तो कह दे तेरे बाबू ने पीसे दे देगा, ना तू मेरे से ब्याह कर ले। ब्याह कर ले? अर उन गुंडे तै? बेटी, हद हो ली है। अर स्याणी, घणे दब लिए अर घणे डर लिए। मेरे ती बात थी, मैं सहन कर लिया करता। ये बात मेरी बेटी पे है। ये मैं आगी, आगी के अक्कल है? मन्नै जिद्दे कही थी, समझ जा माणस, अपणे घर में स्याणी छोरी भी सै। इनकी तो इतनी छूट दोगे ना, जितनी छूट मिलेगी ना। अरे चल। बाबू, वो धमकी भी दे के गया है, अगर आज शाम तक सारे रुपये नहीं मिले ना, तो फिर मेरे तै बुरा कोई नहीं होगा। न्यू के करेगा वो? चल, उनका घर नै चालांगे। माँ। म्हारे घर ती पहुंचण की किसने कही थी? इतनी हिम्मत होगी के उसकी आड़ ती पहुंच गया वो। माँ, थाम ही थोड़ा ना उससे लड़ पाओगे, और उनके धोरै कितने हथियार हैं। बेटी, किमे बात कोनी, गरीब हाँ, सब किमे हथियार कोनी होंदा। चल स्याणी, और तू घर ना रहिए। माँ, समझा बाबू ने, किसी बात करण लाग रहा है। वे इतने आराम से बतलाणी माणस कोनी, जान तै मार देंगे थमने, और मैं क्यां के सहारे रहूंगी फिर? बेटी। ये तू न्यू बता, घर ती बात पहुंच गई, ये बाकी भी के रह गया? तो बाबू, दे दे उनके पीसे किते तै लेके। जा, तू रोटी खा ले एक बार, रोटी खा ले एक बार पाछा। स्याणी, किसी बात करे है? देख, न्यू बता, आज तो वो आड़ै घर ती आया है, काल नै म्हारे भीतर भी जावां सां, काल नोक झोंक होगी, जिद के हम बड़ांगे। मैं न्यू कहूँ सूं, माणस कट्ठे कर ले, अपणा जाए में किम्मे फायदा कोनी सै ना, घणा ताता खाई दुखी पावांगी। हाँ, या बात ठीक है बात। मैं एक बार भाई, छोरी एकली देख के ना, और पीछे तो आवां सां ही, ठीक है? ठीक। और न्यू कहा करां, इज्जत का तो पाणी बरगा बुलबुला हो सै, हवा लागी ढुल्या। अर स्याणी, गरीब धोरै एक इज्जत हो है, और वा ए चल जाएगी, तो अपणे धोरै किमे कोनी बचेगा। सही बात है स्याणा, और गरीब के धोरै भाई के है, इज्जत तो सिवाए। अरे इज्जत नहीं है, अमीरजादे हो हैं, ये छोड़े कोनी। अरे स्याणी, तू किसी बात करण लाग रही थी, रोटी खा ले, मन्ने पाणी भी ना भावे। मन्ने भावे गोजे आड़े, मन्ने तो छोरी बलो के भीतर ने भेजी सै, पायां तले की धरती लिकड़ रही सै, और रोटे किसे भावे थे। ठीक सै, मैं इब्बे जाऊँ उन्हें घर ने, और इब्बे कह के आऊँगा। दाऊ सुथरी ढाल, एकले ना जाइयो रे। देख, अच्छा भुंडा जुल्म हो गया ये तो। गरीब तो बणावे ना भगवान, अर गरीब बणावे तो उसको बेटी ना देवे, नहीं तो इस तरह की जल्लादां की बेरा नी किसी किसी सुणनी पड़े। बोहरा जी, राम राम। राम राम। के बात होगी? राहुल देख लो, म्हारे घर ने गया था, अब मेरी बेटी के लिए हाथापाई करके आया है। जब उसने या हरकत करी है ना, तो उसकी ओड़ तै माफी मैं मांगू हूँ, पर मैंने तेरे तै पहला कही थी, जब मेरी औलाद ने बेरा पाट गया, तो कहाणी और किमे हो जाएगी। तो नू बताओ, रपिये मांगो हो, म्हारी इज्जत लोगे? तो कहण तो लाग रहा अक मैं गलती मानू हूँ, आगे तै इसी कोई हरकत ना होवे, पर गलती तेरी भी है। टाइम पर रुपये दे दे, तो कोई तन्ने ना सेधे, अर ना तेरे परिवार ने। बोहरा जी, आपने मेरे थप्पड़ मारा, मन्ने वो भी खा लिया। अर मैं कहूँ हूँ, मैं आपका 1 रुपया भी कोनी राखूँ, पाई पाई चुकाऊंगा। अरे रोला तो यो ही सै, ना तो तू रुपये देता अर ना नाटता, तू चाहे के है? देख, भाईचारे तै समझाऊँ हूँ, के तो रुपये पहुँचा दे, ना तेरे परिवार गैल जो होगा ना, उसकी गारंटी मैं ना दे सकता। बोहरा जी, दिहाड़ी मजदूरी करूँ हूँ, होंगे तो मैं रुपये दे दूंगा, मन्ने अड़ता तो कोनी आपती, मैं कोनी देऊँ। अरे रट लगा रहा है, कद होंगे भाई? कै दिन बाट देखूंगा, छड़ेआम जा लूंगा जब के? बात इसी सै, उस दिन भी एक हफ्ते का टाइम दिया तेरे तै, अर 15 दिन ऊपर हो लिए हैं। ईब तैयारी कर ले घर तै लिकड़न की, घर ने आऊंगा एक दिन, तेरे भांडे बगा के जाऊंगा। ऐसा काम ना करियो, अगर भांडे बगा दोगे, मेरे बालक कित जाएंगे? तो मेरे ही बालक सैं, मैं भी जब दुनिया तै नुए रुपये बांटता रहा, तो म्हारे परिवार के लिए के बनेगी? रोड पर तो हम भी आ जावांगे। देख, मैं मानू हूँ, मन्ने कर्जा ले रखा, लेकिन इतनी दुर्गति मत करो, डर लो उस मालिक तै। ठीक सै, कह दूंगा उन्हें, आगे तै ना कहेगा मैं, कि मैं तेरी छोरी तै। मन्ने किमे कह लियो, लेकिन मेरे परिवार ती किमे नहीं होनी चाहिए बात। तो कोई ना कह, रुपये पहुंचा दिए मेरे। मजीता। कित जा भाई? एक बार जा के आऊँ था बहनी। फिर या गैल रखनी जरूरी है? धर दे इसने। इसका बिना के है? तन्ने बेरा है ना, बाबू ने के कही थी, रपिये अर हथियार गैल ए रखने चाहिए। बाबू वाली पैड़ी पै मत चाल। मजीता, जो बात सै ना वा बता दे। बाबू ने तो चार बात और समझा रखी है, सारी मान ले है तू। बाबू, के बात होगी? कुकर छो में हो रहे हो? छो में तो आवेगा। के कही तन्ने उसकी छोरी तै? किसकी छोरी तै है? जेपी की तै। बाबू, तू भी किसकी बात लेके बैठ गया? गरीब तो है ना, पायां के नीचे रहा करे। तन्ने बेरा नहीं इस बात का? बेटा, यो घमंड सै ना, एक दिन बहुत दुखी करेगा। मन्ने भी रुपये बतेरे कमाए, लोग भी घणे दुखी करे। बाबू, तेरा खून हूँ, समझ गया? तो मैं किसे की भाण बेटी ना सेध्या। सही कहण लग रहा है बाबू, तेरे तै तो सीख्या है। के समझाओ था मन्ने दिन में, मैं भी तो अच्छी ही कहूँ थी तन्ने। बाबू, जो चीज तन्ने पसंद आ गई थी ना, वा तन्ने हासिल करी है। तो आज मेरे वा पसंद आ गई, तो उसने हासिल करके रहूंगा मैं। अरे मेरा खून है तू, तेरी इतनी छोटी सोच, कीड़े मकोड़ा के ऊपर राल गेर देगा। अरे लाइन लगा दूंगा तेरे खातर रिश्ते की, एक बार मुंह तै बोल। बाबू, मैं भी किसे तै प्यार करूं हूँ, और वो भी गरीब घर तै। मुंह मार दे के जुबान काढ ल्याऊंगा, आगे तै फालतू बात करी तै। बाबू। बेटी पै बात आई तो जबान काढ ल्याओगा, और तेरा छोरा चाहे किमे कर लियो। तो धमकाण लाग रहा इसने, दिखता कोन्या तन्ने? के धमकाण लाग रहे हो? इसने और उकसाण लाग रहे हो के? जी तै मार दूं फिर मैं इसने। हैं? म्हारे बीच में ना ही बोलेगी ना, तो फायदे में रहेगी। बाबू। ठीक सै तो बाबू, तुम भी मेरे बीच में ना बोलियो दोनों बाबू बेटा। इसका रिश्ता देख ले बाबू, ब्याह करना इसका। रिश्ता तेरा देखना पड़ेगा, तेरा दिमाग फालतू चलण लग गया आजकल। तो बाबू, तू नू बता, के कमी उसमें? कमी या सै, अक म्हारी जूती के बराबर भी ना है वे। कोई बात कोनी बाबू, जिसी भी सै, मन्ने पसंद सै। राहुल। कासण मांज ली सूं साइड ती। करने पड़ेंगे रुपये का जुगाड़ किते। के बात रही? जा आया घर ने, अर सारी कह आया। मेरा के बोल्या? बोला, "ठीक सै, मेरा छोरा कोन जागा, मेरा रुपया का जुगाड़ कर द्यो।" फिर या तो दिखा ही थी, अपने बालक की मेर लेणी है उसने तो, अपनी क्यों उम्र करेगा? मन्ने कह दी। इस तरह बेशरम हो ने, उनका शर्म ना होया करे। मैं ला, मैं रुपये तेरे दे दूंगा, लेकिन कह दी तेरे छोरे ने, मैं घरां बड़ गया ना, तो अच्छी बात नहीं रहेगी। रोला राला तो नहीं होया किमे? ना, रोला किमे कोनी होया, आराम तै कह आया मैं उसने, गली में मिल गया था, घरां भी कोनी गया मैं उसके। के करां स्याणा, मन्ने तो डर लागण लाग गया। आप के घर ने सारी बार थोड़ी बैठे रहांगे, छोरी एकली दोकली भी रहोगी, इनका कोई भरोसा नहीं है। स्याणी, इसा कोनी होण दूं मैं। चाहे मन्ने अपना घर बेचना पड़ियो, लेकिन उनके रुपये छाती मार के आऊंगा जाके। स्याणा, के कहण लाग रहे सो? घर बेच देंगे तो आप ही कड़ै रहांगे, आप ही ने कौन ठिकाणा है फिर? स्याणी, दुनिया रहवै किराए पे, आप ही रह लेंगे। बाबू, किसी बात करो हो? किराए पे क्यों रह लेंगे आप ही? अर घर बेचना किसे बात का सॉल्यूशन थोड़ी ना है। और बेटा, कोई इलाज भी तो कोनी, हमने तो कोई राह कोनी दिखण लाग रहा। दिखा है म्हारा, मन्ने दिखा है। तन्ने दिखा है? हाँ, राहुल न्यू कहवै था ना कि सृष्टि मेरे तै ब्याह कर ले, सब किमे सही हो जाएगा, अर मैं थारा सब किमे सही कर दूंगा। माँ, मैं तैयार हूँ राहुल तै ब्याह करण ने। सृष्टि! तेरा दिमाग, किस तरह बोली है नू? और ना, आज तो कह दी है या बात, दोबारा तेरा मुंह तो नहीं सुननी चाहिए। हाय, तेरा बाप जीवै इब्बे, और तू सोच भी किस तरह सकै है? अक तू गुंडे गेली ब्याह कर लेगी। बाबू, अगर मेरे ब्याह करण तै सब किमे सही होण लाग रहा है, तो इसमें गलत है के है? बेटी, मेरे जिंदे जी यो काम मैं कदे कोनी होण दूं। बाबू, इब कौन से इज्जत के झंडे गड़ रहे हैं? इब भी रोज वो कदे घर नै आ जा, कदे गली में टोकै है, ये कौन सी इज्जत है? अर मैं यो ब्याह करके थारी इज्जत बचाणा चाहूँ हूँ माँ। स्याणी, मेरे किमे समझ में कोनी आंदा। मेरा ऐसा जी करै है अक मैं ही मर जाऊं। माए। आली पड़ी सै माए। हाँ। क्या हो गया? क्यां तै मुंह बना रही है? मन्ने तेरे तै एक बात करनी थी। हाँ तो फिर बोल, इसा सुथरा मुंह क्यों कर रही है फिर? माँ, देख, कई दिन हो लिए, तू घर में जरूर रहवै है, पर बहुत सी बात तेरे तै लुक रही है। तो मैं नू चाहूँ हूँ कि ये बात और बड्डी होवै ना, उससे पहले तन्ने बेरा पाट जा। तो के बात सै, बता मन्ने, घुमाया ना कर, मेरे समझ में कोनी आवै ये बात। माँ, वो बाबू जिनका कर्जा मांगे है ना, हाँ। उनके छोरी है। हाँ, छोरी तो है, के बात होगी फिर? राहुल है ना, उनकी छोरी ने ब्याह करण तै की धमकी देवे है। माँ नू बता, ये अच्छी बात है के? के कहण लाग रही सै तू? सोच समझ के भी बोल्या, के नुए मुंह में तै काढ दिया? माँ, मेरे आगे की बात है, और उसके बाप ने है ना बाबू आगे कही थी, और बाबू आगे धमकाण की बजाय है ना उसकी और मेर लेण लाग रहा कि हाँ बेटा, पर तू क्यां पे डूबे, कीड़े मकोड़ा पे, इसते बढ़िया रिश्ते लेके आऊंगा। बाबू उसने इस ढाल की बात कहवे है। हद होगी, यो माणस तो इस घर का नाश करके छोड़ेगा। 20 बारी नू कह ली, ठीक सै तू जो कुछ भी करे है, पर इस छोरे ने तो इन मामलां तै दूर राख्या कर, पर ना, नू बात ना बने। आज तो तेरे बाबू तै बात करनी ही पड़ेगी मन्ने। माँ, बाबू तै बात करण का कोई फायदा है के? बाबू तो उल्टी उसने नू सिखावे है कि हाँ बेटा, अपना दबदबा बना के राख, राहुल तै बात कर सीधी, वो ही मान सके है अगर मानेगा तो। पर उसने भी चस्का पड़ रहा है, बिना हाथ में वा दुनाली लिए और रपिये गोज में घाले बिना घर ते भी ना लिकड़ता वो। बचपन में मैं कह्या करती, इस छोरे के हाथ में तू या बंदूक मत दे, पर मन्ने न्यू ना बेरा था अक यो बड़ा होके ये हरकत करेगा। अरे बेटी तो बेटी हो है, चाहे वो अपनी हो और चाहे पराई हो। उससे पहले उन्हें न्यू सोचना चाहिए कि थारे घर में भी एक जवान बाहण है और बेटी है। माँ। इतना किस तरह गिर सके कोई इंसान? या बात मैंने समझाए थे कि बाबू, तेरे भी तो एक छोरी है, बोला तू तो ऐसा काम करके देख लिए, आंख्यां में का जी काढ ल्याऊंगा। मैं तो है ना ऊपरा तले की भी हो ली के बाबू, तेरा छोरा ये काम करण लाग रहा। और माँ, मन्ने तो छो छो में कह भी घणा ही कुछ दिया कि मैं भी किसे ते प्यार करूँ हूँ, वो भी तो गरीब है, फलाना है, बहुत बोल गई माँ मैं, पर बाबू के 1% भी समझ में कोना आती। उसका समझ में ना आवे, जब तक इंसान का खुद पर नहीं बीता है ना, दूसरे का दुख दर्द कदे नहीं समझ सकता वो। अरे गरीब की इज्जत भी तो इज्जत हो है, उसका के कुछ कोन्या। कम से कम न्यू सोचना चाहिए कि वो अपनी भी बेटी है। पर इतना गिर जाएगा ये इंसान, मन्ने तो आज शर्म आवे है कि मैं उसके ब्याही आ रही हूँ, पर के करूँ, फिर कुछ भी हो जा मंजीता। देख माँ, मैं यो काम कोन्या होण दूँ। हाँ, मन्ने बेरा है, तू यो काम तो ना होण देवे। मन्ने इस्से करके तेरा आगे जिक्रा करा है, पर तन्ने बेरा है, मैं मानू हूँ कि बाबू गरीबी ते उठ्या है, उसने दादा मरा पाछे बहुत घणे दुख सहे हैं, पर इसका मतलब यो थोड़ी है कि आदमी कती बेरहम हो जावे, किसे की इज्जत आबरू के बारे में सोचे ना। जो अपने पिछले दिन भूल जा ना, वो इंसान इंसान कोन्या होता। और उसने तो इतनी ठोकर खाई है, और जब फिर भी वो इतना गिरा है ना, तो उसते गिरियोड़ा इंसान फिर कोई कोन्या इस दुनिया में। माँ, तू के कहवे है कि बाबू पिछली बात ना सोचता? बाबू तो नू और कहवे है कि मेरे बारे में किसने सोचा था, जो आज मैं किसे के बारे में सोचूं। वो सबने एक बराबर लगा रहा है, एक लाठी ते हाक रहा है कि जब मेरा ही कोई ना था तो मैं क्यों किसे का हूँ। पर वो नू भूल गया कि तेरे भी घर परिवार है, तेरे घर में भी बहू है, बेटी है। सही कहा बेटा, इंसान जब भूल जा है ना, जब ये हरकत करनी शुरू करया करे। फिर मैं ना भूली वो दिन, वो गरीबी, वो सब कुछ, सबके ताने। और जब मैं एक दूसरे का दुख मैं समझूं हूँ, पर जो बीते वक्त ने भूल जा ना, उस बरगा घटिया इंसान तो कोई ना हुंदा। माँ, देख, नू कह्या करे, माड़ा वक्त चला जा ने, वो ही बढ़िया हो है, और भूल भी जाना चाहिए। पर नू नहीं कि आदमी अपनी मैं में इतना सड़ जावे कि वो अच्छे बुरे की समझ ना रहे उसमें। समझ तो बेटा सब ने हो है कि के अच्छा म्हारे खातर, के बुरा है, पर देख माँ, घमंड आ जाए इंसान में, अभिमान आ जाए है, और अभिमान तो बड़ा बड़ा का कोनी रहा। हम तो मामूली से इंसान सां। मैं नू चाहूँ कि राहुल ने या तो तू समझा दे, ना तो मैं समझाऊंगी ना, तो शायद वो तरीका उन्हें गलत भी लागे। तू रहने दिए, मैं ये बात करूंगी राहुल ते कि वो के चाहवे है, किस तरह सुधरेगा। तेरा बाप का के है, उसकी तो घणी जा ली उम्र और थोड़ी रह रही है, और उसकी तो सारी उम्र पड़ी है पे। उसने देख्या के है? जे काल ने किमे गलत हो गया तो मैं अपने आप ने कदे माफ ना करूंगी। ठीक सै, तू ना रोए, चल घर ने चलांगे, चल। स्याणी, आज जैसम ना तू टाल कर दे, काम पे मैं चला जाऊँ। किसी बात करण ला रहे हो? न्यू क्यूकर काम चालेगा? घर का चूल्हा जिदे जलेगा जब काम पे जावांगे। रासम कोनी तो के इलाज है, दवाई ले लिए। बाबू। कोई ना, मैं तो सर का दर्द की वो गोली भाड़ा दे दो, कॉलेज में चली जाऊंगी। मन्ने 4-5 दिन हो गए जाए। न्यू डर के कद लग रवांगे आपां? बेटा, रहने दे कॉलेज जाण में। ठीक सै, अगर ना, कोनी जाणा बेटी कॉलेज में। माँ। इसका असली ठिकाना है, उड़े जाना इसमें तो। बेटी, तू भीतर जा। ओ, हेलो। थाम के करण आए सो रे? मैं थारा हाथ जोड़ूं, मेरी बेटी ने छोड़ दो। मेरी बेटी ने छोड़। मेरा बाबू का आगे के कहते? बीच में मत आ। हैं? खड़े हो तामी। बहुत सारे हैं ना, खड़े हो। इन तो शिकायत कर देगी, के कर लेंगे ये? हैं? बेटा। बोल। मेरी बेटी का हाथ लगाण की कोई जरूरत ना सै। ना तो के करोगे? हैं? ले। और ना बेटी। इल्ली का निकल रहा। माँ। दुश्मनी बात मेरे के लिए है। मेरी बेटी लगे मेरे को। अच्छा। अरे दुश्मनी की बात कित है, ये तो प्यार की बात है। चाचा, तू भी बोल रहा है। रविंद्र। ना बेटी। छोड़। छोड़ दो मेरे। मेरी बेटी का हाथ। बेटी, चल तू भीतर ने चल, भीतर चल बेटी तू। बेटी भीतर ने चल तू। राहुल, मैं तेरे हाथ जोड़ूं, मेरे कदम पर जा। मैं तेरे पापा को कि मैं करना मार के नहीं कर ले। मेरी बेटी ने छोड़ दे। बेटी, भीतर जा। मैं दे दूंगा। भीतर जा। आज ही पहुंचा दूंगा। आज ही पहुंचा दूंगा रुपये मैं शाम ने। हाँ जी। पैसे पहुंचा देंगे, हम ही म्हारा घर बेच देंगे जी। हमने किमे कोनी सारी बात है। हम ये गाम छोड़ जावांगे। गाम छोड़ जाओ, इसने आड़े छोड़ जाओ। किसी राहुल, हाथ जोड़ूं, मेरे माँ बाप ने छोड़ दे, तू जो कर कहेगा ना, मैं न्यू ए कर लूंगी। चुप, चुप, बच्चे। लक्ष्मी कुछ चाल के थारे घर आ रही है। ठोकर ना मारो, अपना लो। जितने थारे पीसे हैं ना, जो थारे ऊपर कर्जा है, सारा माफ हो जाओगा। अरे नालायक, तन्ने शर्म आवे सै? भाण बेटी तो तेरे भी होगी। चुप। रविंदर, इसतै किमे ना कह बेटी। ओ, के ऑर्डर दे इसने? हम खड़े हैं ना अड़े। हिलना नहीं है। मेरी बेटी तै दूर रह तू, ठीक सै ना? ना तो? ना तो ठीक बात नहीं रहेगी ना। क्या ठीक नहीं रहेगा? तू नहीं, इसकी खोपड़ी उड़ा दूंगा। के करण लाग रहा सै? इन्हें किमे ना कहो। अरे तो पित्तर का हो, किसने के है? तू मानता नहीं। छोड़, मेरी बेटी ने छोड़ दे। बकवानी आंदी जे एक बार की कही बड़ी। हैं? सृष्टि। इसने जिंदा देखनी चाहो ना? सृष्टि। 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 सृष्टि, ना, ना। सृष्टि। मेरी बेटी ने ले गया। मेरी बेटी। सृष्टि। ए माँ, चौड़ा लोटा ल्या, घरां बहू आई सै। ये बात सुन। उरे रहना तने। माँ, मारण क्या तो लाग रही तू? ना, और क्या करूँ तेरा? हैं? क्या है यो? तो माँ, भाई प्यार करे इसतै, शादी करना चाहो है, कोई धोखा थोड़ी है। धोखा? न्यू होया करे शादी? क्या कि रुपये मांगा है, उतर जाएंगे इनके। हाँ। तेरे भी घर में भाण सै, सुन गई? और उस ऊपर आले तै डर ले। तो माँ, म्हारे को कर्जा भी ना मांगता भाण सै तो। फिर कर्जा मांगे तो? रुपया हमने बांट रखे हैं माँ, लोग थी, समझ गई? फिर रुपये बांट रखे हैं तो भाई उनकी छोरियां ठाठा लेके आओगा के? मंजीता, तू चुप रह, हम बात करण लाग रहे ना। राहुल सही है तो कहण लाग रहा है, बीच में कोना बोल्या करे, मैं बात करण लाग रही हूँ ना। माँ, मेरी कोई गलती कोनी इसमें, माँ, मन्ने बचा देख लिया ये। मेरी माँ भी मेरे गैल सै, समझ गई? अरे तन्ने थोड़ा रहना पड़ेगा, समझ गई? तो माँ, तू क्या करेगी इसका? माँ, दूर हो इससे। क्या करना रही तू यो? दूर हो। तेरा बेटा है यो। माँ, के है यो? चुप खड़ा रह। तो हम तो तेरे बेटे हाँ। हाँ, मेरे बेटे हो। यो है तो दुख सै। के वादा करया था तने मेरे तै? याद सै? के याद दुआऊं? याद है माँ, जे राहुल पां चाहोगी ना, तो मैं खुद अगर जा, मेरी जान दे दूंगा, फिर राहुल की जान जरूर बचाऊंगा। बचाओगा ने, तो इसने कह, जिस तरह ल्याया है ना इस छोरी ने, इज्जत के साथ इसके घरां उस तरह छोड़ के आवे। ना माँ, यो काम ना हो सकता। माँ, थामने कोनी बेरा, सच्चे दिल तै प्यार करे इसतै यो, जिबे तो शादी करण लाग रहा है। माँ, तू मान जा। हाँ। कोई बात कोनी, इसका बापू के रुपये तो माफ होने लाग रहे हैं, तने बेरा नहीं इस बात का। न्यू रुपये माफ होया करे? तो माँ, किसी गरीब का भलाई होने लाग रहा है। इसी भलाई की जरूरत कोन्या, जो किसी की बाण बेटी की इज्जत पर बात आ जा। तू एक बात तो सुन, मेरी माँ सै, इसकी मेर क्या लेने लाग रही तू? तेरी माँ सूं, पर एक बेटी की माँ मैं भी सूं। तेरे भी घर में भाण है, जो कल इस पर यही बात आ जाएगी, इसने कोई ठा ले जाएगा, तो क्या करेगा तू? ऊपर ठा ले जाएगा माँ, इसका भाई साढ़ है, शेर वर्गा। अरे। अच्छा, तन्ने तो अपनी बाण की इतनी मेर आई। माँ, के कहना रही है? कोनी मानो ने? थारा यो फैसला है? हाँ माँ, यो ही फैसला है हमारा। तो तन्ने ही कही थी ना, अक राहुल कोई भी गलत काम करेगा, तो उससे पहले मैं अपनी जान ले लूंगा। तो वो टेम आ गया बेटा। माँ! पागल है के तू? रविंद्र, के करे माँ तने यो? के गलत करया है? माँ, तने अपना बेटा है मार दिया, और वो भी इसका कारण। हाँ, मार दिया, इस घर की इज्जत बचाण खातर। और इब तो एक धब्बा और रह रहा है, इतने तो इज्जत है कोना म्हारी। उससे पहले मैं भाई! हैं? माँ! राहुल! तेरा दिमाग ठीक सै के? के करया तने यो? सृष्टि! अपने हाथ अपनी कोख उजाड़ दी। सृष्टि! राहुल! ओ राहुल! राहुल! यो क्या कर दिया? सही करया है मन्नै। अर यो काम बहुत पहले कर देणा था मन्नै। क्यों? इसी क्या गलती कर दी इसने? तू पूछण लाग रहा है या बात कि क्या गलती कर दी इसने? अरे, या बिराणे घर की इज्जत नै गाम के बीच में ठा कै लाया है यो। Our new कह के कर दिया, पर तू क्यों गलत बतावैगा? तन्नै तो शिक्षा दे रखी है, ये तेरे तो संस्कार हैं इनमें। जो बात आड़ै तक आ गई कि एक माँ नै अपणे बेटे मारणे पड़ गए, अपणे बेटे मारणे पड़ गए। सही कहण लाग रही है बाबू मेरी माँ, तन्नै समझाया करती कि समझा ले राहुल नै, वो उल्टी पैड़ां चाल रहा है, पर तन्नै और सहारा दिया इसती। तन्नै नू कोनी सोची, दूसरे की इज्जत पै हाथ डालै है, तेरे घर में भी इज्जत है। मैं मानू हूँ, मेरे बेटे के कारण थारी बहुत बेइज्जती हुई है, पर थारी छोरी का कुछ ना होया। ले जाओ थारी बेटी नै। बोहरा जी, देख तू जीतलगिया करवा दिया। आज तेरे दोनों बेटे मरे पड़े हैं। सब कुछ आड़ै रह गया, ये पीसे, धन दौलत, अर उरै रह जाणा है, कुछ भी ना ले जाणा। ना। दादे नहीं है। आज भी नाम होगा इस गांव में कि कुंडू, उसतै सब डरै हैं। बहुत खौफ है कुंडू के नाम का। अरे वो कुंडू जिसनै अपणे दोनों बेटे मरवा दिए। चल। अरे सुन। राहुल। बाबू।